दिनेश इलेक्ट्रिकल्स एंड फर्नीचर उतई मा। मोर फोन होगे रिहिसे खराब, त मोला पता चलिस हे इहाँ चलत हे ऑफर, त मैं ले लेंव नया फोन, वो भी 0% फाइनेंस मा। इहाँ आप मन ला देखे बर मिल जाही आईफोन, सैमसंग, ओप्पो, दुनिया के हर ब्रांड के मोबाइल। अब इहाँ सिंगल बेड मात्र 5499 अउ डबल बेड हा 10,499 से स्टार्ट हो जाही। ड्रेसिंग मात्र 2199 से स्टार्ट हो जाही। अब चलथन जस्ट ऊपर, प्रीमियम सोफा के बात करें त 7499 अउ काउच मात्र 6499 से मिल जाही। मोर तो दिमाग कितना चकरा गे रिहिसे इहाँ वैरायटी देख के, मोला समझ नहीं आत रहे, एमा सों कि ओमा सों, त मैं सो गेंव एमा। अब आथन हमन हा डबल डोर अलमीरा में। अलमीरा ल नी जानो निपोर हो, अलमारी तो कहिथे। डबल डोर अलमारी आप मन ला मात्र 5000 में देखे बर मिल जाही अउ ट्रिपल डोर आप मन ला मिल जाही 11,999 में। लकड़ी के अलमारी मात्र 9000 में देखे बर मिल जाही आप मन ला। चाय पिए बर टेबल मिल जाही आप मन ला मात्र 1300 रुपए में। अउ बात करे जाए मंदिर के तो मात्र 3499 में देखे बर मिल जाही। अब आथन स्मार्ट टीवी में। 32 इंच के टीवी आप मन ला मिल जाही 6800 में, 43 इंच के टीवी मिल जाही आप मन ला 11,000 में। अब कपड़ा धोए के झंझट भी खतम हो जाही, काबर कि आप मन ला मिल जाही मात्र 8500 रुपए में। अउ फुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन मिल जाही 13,000 रुपए में। फ्रिज मात्र आप मन ला मिल जाही 10,500 रुपए में। अउ बॉस चेयर मात्र मिल जाही 3499 में, आप मन ह ले सकथो। चेयर के अतना वैरायटी देख के मैं पागले हो गे रहेंव, वो भी मात्र 250 रुपए में। अउ डाइनिंग टेबल के बात करें त डाइनिंग टेबल मिल जाही आप मन ला बबुल के हा 12,000 रुपए में अउ सैगोन के हा 14,000 रुपए में। इतना वैरायटी से भरे शॉप के लोकेशन होने वाला है दिनेश इलेक्ट्रिकल्स एंड फर्नीचर, उतई मार्केट रोड के जस्ट सामने। त जल्दी जल्दी से आओ, अपन सपनों के घर ला एकदम मस्त सजाओ, वो भी एकदम कम दाम में। त मिलथन संगवारी नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।